ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। संगे स्वतंत्रता दिवस के मौका म सबो झिन मन ला गाड़ा गाड़ा बधई। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राष्ट्र आज 79वां स्वाधीनता दिवस मनावत हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह दिल्ली म ऐतिहासिक लाल किला म राष्ट्रीय झंडा फहरा के समारोह के अगुवई करिन। श्री मोदी ह सुदर्शन चक्र मिशन अउ प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना शुरू करे के करिन घोषणा। छत्तीसगढ़ म घलो स्वतंत्रता दिवस ह देशभक्ति अउ उल्लास के संग मनाए जात हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रईपुर के पुलिस परेड ग्राउंड म राखे गे समारोह म ध्वजारोहण करे बाद परेड के सलामी लीन। रईपुर म पुलिस कमिश्नर प्रणाली अउ बस्तर अउ सरगुजा संभाग म मुख्यमंत्री ग्रामीण बस सेवा योजना शुरू करे के करिन घोषणा। राजनांदगांव जिला के बॉर्डर म आज भिनसरहा एक ठिन रोड एक्सीडेंट म छह झिन जवान लइका के मउत। अउ मौसम विभाग ह चेतावनी दे हे कि अवइया 2 दिन के दौरान बस्तर, दुरूग अउ रईपुर संभाग म जोरदरहा पानी गिर सकत हे। अब समाचार विस्तार ले। राष्ट्र आज 79वां स्वाधीनता दिवस मनावत हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह दिल्ली म ऐतिहासिक लाल किला म राष्ट्रीय झंडा फहरा के समारोह के अगुवई करिन। लाल किला के प्राचीर ले राष्ट्र ला संबोधित करत प्रधानमंत्री ह ऑपरेशन सिंदूर के जांबाज सैनिक मन ला नमन करिन। ओमन किहिन कि ऑपरेशन सिंदूर ह देश के सशस्त्र बल मन के साहस अउ शौर्य के सशक्त साक्षी हरे। प्रधानमंत्री ह किहिन कि सरकार ह सशस्त्र बल मन ला रणनीति तियार करे बर लक्ष्य अउ बेरा तय करे के खुल्ला छूट दिस, जेखर ले हमर सेना ह एला कर दिखइस, जउन कई दशक तक कभू नइ होय रिहिस। सैकड़ों किलोमीटर तक दुश्मन के भुइयां म जाके ओखर आतंकी हेडक्वार्टर्स ला माटी म मिलइस। प्रधानमंत्री ह किहिन कि भारत ह अब फैसला कर ले हे कि लहू अउ पानी संगे नइ बोहाही। ओमन किहिन कि देश के रहवइया मन अब जान ले हे कि सिंधु जल समझौता उचित नइ रिहिस, फेर अब परमाणु हमला के धमकी ला थोरकहू बर्दाश्त नइ करे जाही। कार्यक्रम म बोलत प्रधानमंत्री ह किहिन कि भारत ह दुश्मन मन ला करारा जवाब दे बर सशक्त हथियार प्रणाली सुदर्शन चक्र मिशन शुरू करही। श्री मोदी ह 1 लाख करोड़ रुपया ले मुख्य रोजगार योजना शुरू करे के घोषणा करिन। प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना आज 15 अगस्त ले लागू होवत हे, जउन ह सब झिन बर खुशखबरी हरय। एखर चलत प्राइवेट क्षेत्र म पहली नौकरी पवइया जवान लइका ला, बेटा बेटी ला 15,000 रुपया सरकार के तरफ ले दे जाही। कंपनी मन घलो जउन ह नवा रोजगार दे के मौका जादा देही, ओला घलो प्रोत्साहन राशि दे जाही। प्रधानमंत्री ह किहिन कि अवइया देवारी तक नेक्स्ट जनरेशन जीएसटी सुधार शुरू करे जाही, जेखर ले सामान्य मनखे, किसान अउ मध्यम वर्ग ला राहत मिलही अउ आर्थिक गतिविधि म तेजी आही। प्रधानमंत्री ह नेक्स्ट जनरेशन सुधार ला लागू करे बर टास्क फोर्स बनाए के घोषणा करिन। अइसने श्री मोदी ह समुद्री संसाधन मन ला बउरे बर गहरा पानी म खोजे के उद्देश्य ले राष्ट्रीय मिशन बनइन अउ ए बछर के आखिरी तक Made in India semiconductor chips शुरू करे के घलो घोषणा करिन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह लाल किला के प्राचीर ले अपन संबोधन म बस्तर के विशेष रूप ले उल्लेख करिन। ओमन किहिन कि एक समय म बस्तर के नांव लेवत नक्सलवाद अउ मारकाट के सुरता आवय, फेर आज तस्वीर ह पूरा तरह ले बदल गे हे। अब बस्तर के जवान लइका मन बंदूक के जगह खेलकूद म आगू बाढ़त हे। बस्तर ओलंपिक असन आयोजन ह उहां के जवान लइका मन के ऊर्जा, प्रतिभा अउ उत्साह के चिन्हारी बन गे हे। प्रधानमंत्री ह ए बदलाव ला सुरक्षा, विकास अउ लोगन मन के सहभागिता के परिणाम बतइन। छत्तीसगढ़ म घलो स्वतंत्रता दिवस ह देशभक्ति अउ उल्लास के संग मनाए जात हे। मुख्य समारोह ह राजधानी रईपुर के पुलिस परेड ग्राउंड म होइस, जिहां मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह तिरंगा झंडा फहरा के परेड के सलामी लीन। ए मौका म बोलत मुख्यमंत्री ह प्रदेशवासी मन ले आत्मनिर्भर भारत अउ आत्मनिर्भर छत्तीसगढ़ बनाए के आह्वान करिन। ओमन रईपुर म पुलिस कमिश्नर प्रणाली लागू करे के घलो घोषणा करिन। संगे छत्तीसगढ़ स्थापना के 25वां बछर के उपलक्ष्य म छत्तीसगढ़ रजत महोत्सव के शुभारंभ करिन। श्री साय ह बस्तर अउ सरगुजा संभाग म मुख्यमंत्री ग्रामीण बस सेवा योजना शुरू करे के घलो घोषणा करिन। ओमन किहिन कि दूनों संभाग म स्थानीय मनखे ही ए बस के संचालन करही। एखर ले गंवई के मनखे मन ले आवाजाही आसान होए ले उंखर रोजमर्रा के हलाकानी दुरिहाही। मुख्यमंत्री ह प्रदेशवासी मन ले विकसित भारत अउ विकसित छत्तीसगढ़ बने म सहभागी बने के आरो दीन। श्री साय ह प्रदेश के रहवइया मन ल स्वदेशी जिनिस ल अपनाए के अपील करत किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह स्वदेशी ल जन आंदोलन के रूप दे हे। मुख्यमंत्री ह किहिन कि राष्ट्रीय राजधानी क्षेत्र के तर्ज म राज्य राजधानी क्षेत्र के विकास बर प्राधिकरण गठन करे के निर्णय ले गे हे। ओमन किहिन कि नगरीय निकाय मन के रूप रंग संवारे बर राज्य म मुख्यमंत्री नगर उत्थान योजना शुरू करे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार डहार। राज्यपाल रमेन डेका ह राजभवन म राष्ट्रीय झंडा फहरा के परेड के सलामी लीन। संगे ओमन परेड के निरीक्षण घलो करिन। ए मौका म राज्यपाल ह राजभवन सचिवालय के अधिकारी अउ कर्मचारी मन ल स्वतंत्रता दिवस के बधई अउ शुभकामना दीन। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह राजनांदगांव म राष्ट्रीय झंडा फहरा के परेड के सलामी लीन। उहें, केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू ह बस्तर, उप मुख्यमंत्री अरुण साव ह बिलासपुर अउ विजय शर्मा ह दुरूग म होए मुख्य समारोह म ध्वजारोहण करिन। अइसने मंत्रीगण रामविचार नेताम ह सरगुजा, दयालदास बघेल ह गरियाबंद, केदार कश्यप ह बालोद, लखनलाल देवांगन ह कोरबा, श्याम बिहारी जायसवाल ह जशपुर, ओपी चौधरी ह रायगढ़, लक्ष्मी राजवाड़े ह सूरजपुर अउ टंकराम वर्मा ह जांजगीर चांपा म ध्वजारोहण करे बाद परेड के सलामी लीन। आने जिला मन म सांसद अउ विधायक मन ध्वजारोहण करिन अउ मुख्यमंत्री के संदेश ला सुनइन। स्वतंत्रता दिवस के मौका म police, fire brigade, home guard अउ नागरिक सुरक्षा अउ सुधार सेवा बर 1090 झिन कर्मी मन ला वीरता अउ सेवा पदक ले सम्मानित करे गिस। गृह मंत्रालय के मुताबिक 233 झिन कर्मी मन ला वीरता पदक, 99 झिन मन ला विशिष्ट सेवा बर राष्ट्रपति पदक अउ 758 झिन कर्मी मन ला सराहनीय सेवा पदक ले सम्मानित करे गिस। सम्मान पवइया मन म छत्तीसगढ़ के घलो 25 झिन पुलिस अधिकारी शामिल हें। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज राजधानी रायपुर के ऐतिहासिक टाउन हॉल म छत्तीसगढ़ के स्वतंत्रता संग्राम सेनानी मन के जीवन ऊपर आधारित छायाचित्र प्रदर्शनी के उद्घाटन करिन। ए मौका म श्री साय ह किहिन कि महापुरुष मन के जीवन वाले ए प्रदर्शनी ह जवान लइका, विशेष रूप ले स्कूली पढ़इया लइका मन बर बड़ उपयोगी हे। जनसंपर्क विभाग डहार ले राखे गे ए प्रदर्शनी ह अवइया 21 अगस्त तक रोजीना बिहनिया 10:30 बजे ले रतिहा 8 बजे तक लोगन मन बर खुले रही। राजनांदगांव जिला के बॉर्डर म आज बिहनिया एक ठिन रोड एक्सीडेंट म छह झिन जवान लइका के मउत होगे। मउत होए चार झिन जवान लइका इंदौर के अउ एक झिन ओडिशा के रहवइया रिहिस, फेर एक झिन आने लइका के शिनाख्ती नइ हो पाए हे। एडिशनल एसपी राहुल दे ह बतइन कि आज भिनसरहे बागनदी थाना जगह के चिरचारी तीर नागपुर ले रईपुर सो जावत एक ठिन तेज रफ्तार कार ह अंते-तंते होके डिवाइडर ले टकराए बाद ट्रक म झपा गे, जेखर ले एक्सीडेंट म छह झिन जवान लइका के मउकच म मउत होगे। उहें, एक झिन गंभीर रूप ले घायल जवान लइका ला अस्पताल म भर्ती कराए गे हे, फेर मामला के जांच चलत हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग ह चेतावनी दे हे कि अवइया 48 घंटा के दौरान बस्तर, दुरूग अउ रईपुर संभाग के एक दू जगह म जोरदरहा पानी गिर सकत हे। उहें, प्रदेश म कतकोन जगह म थोरकुन ले जादा बरसा हो सकत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राष्ट्र आज 79वां स्वाधीनता दिवस मनावत हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह दिल्ली म ऐतिहासिक लाल किला म राष्ट्रीय झंडा फहरा के समारोह के अगुवई करिन। श्री मोदी ह सुदर्शन चक्र मिशन अउ प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना शुरू करे के करिन घोषणा। छत्तीसगढ़ म घलो स्वतंत्रता दिवस ह देशभक्ति अउ उल्लास के संग मनाए जात हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रईपुर के पुलिस परेड ग्राउंड म राखे गे समारोह म ध्वजारोहण करे बाद परेड के सलामी लीन। रईपुर म पुलिस कमिश्नर प्रणाली अउ बस्तर अउ सरगुजा संभाग म मुख्यमंत्री ग्रामीण बस सेवा योजना शुरू करे के करिन घोषणा। राजनांदगांव जिला के बॉर्डर म आज भिनसरहा एक ठिन रोड एक्सीडेंट म छह झिन जवान लइका के मउत। अउ मौसम विभाग ह चेतावनी दे हे कि अवइया 2 दिन के दौरान बस्तर, दुरूग अउ रायपुर संभाग म जोरदरहा पानी गिर सकत हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।